जय श्री राम। दिन में एगो वीडियो डल ले रही, जो ना वीडियो पे कुछ लोग आके कमेंट करता कि का हो जब पवन सिंह बोले रहन तो तू कहाँ रह। कुछ लोग लिखता कि खेसारी लाल यादव बहुत बढ़िया जवाब दिले बड़े। कुछ लोग के मजा आवता। हम उन लोग से पूछल चाहतनी कि कभी भी पवन सिंह खेसारी लाल यादव के पर्सनल जीवन के लेके, उनका परिवार के लेके कहीं टारगेट कैले बड़न, कोनो कमेंट कैले बड़न? अगर कैले बड़न तो शालीनता से आप हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताएं, बिना गाली गलौज कैले। बाकी तो हम भगवान से दुआ करते बानी कि हे भगवान, ये भोजपुरी इंडस्ट्रीज के अभी बंद करा दो। जितना लोग मजा लेता उस समझ नहीं के पावते बात के कि जो आगे होखे वाला बा बहुत ही ज्यादा शर्मनाक होखे वाला बा, भाषा खतरा बहुत ही ज्यादा शर्मसार होखे वाला बा। बड़ी मुश्किल से लोग धीरे धीरे भोजपुरी बोले के शुरू कैले रहन, अपना भाषा के बोले में हिचकिचात ना रहन। लेकिन जौन हो रहल बा फिर उहे हो रहल बा। का लोग भोजपुरी बोली हन, काहे ना शर्म लगी भोजपुरी बोले में? आप खुद सोच के देखी। हम वो वीडियो में कहनी हा कि जहां कंपटीशन हुई वजह कंट्रोवर्सी हुई। आप खुद सोची कि आपो मूर्ख हमू मूर्ख, का करे के? दूगो मूर्ख मिलिए तो आपस में झगड़ा करी है। लेकिन अपन माई बहिन ना नु करवई हैं। इ तो एकदम खुलेआम बा। जोन खेसारी लाल यादव के भाषा रहे स्टेज पर कि आओ अब गाना गावल बंद करके विवाद कल जाओ, ये का मूर्खता बा यार। खुद सोची कि आपकी पर्सनल लाइफ के केहू कुरे दी तो आप का करम? आप हमरा के बूढ़ा कहम तो हमारे जवाब का होगी, ठीक बा तू बच्चा बड़ा, तू यही बेरा पैदा भइला। ये तो आम भाषा है। एजा तक सब कुछ ठीक रहे। वो अंकलो कहले रहन तो कोनो गलत ना करन, ठीक बा मजा ले खतरा कहले रह, उहो अगला मजा लेलस तारा से। तोरा इतना दुख लग गई कि तू पर्सनल लाइफ पे चल गया। और ये खाली ना जाने कई हाली। आप खुद सोच के देखिए, जे कहता कि खेसारी लाल यादव सही जवाब दिले बड़ा कि अगर आपके पर्सनल लाइफ पर केहू कमेंट करे, आपके परिवार के बीच में ले आवे तो आपके कैसन लागी? हमारा कमेंट में लिखे से पहले खुद एक बार अपना आप पर सोचब, खुद एक बार विचार करम ये बात के लेके कि कितना गलत बा। कोनो प्रोफेशन में एक मर्यादा से कंट्रोवर्सी होला। हर कंट्रोवर्सी के एक मर्यादा होके के चाहिए। मान ली वो मर्यादा तोड़ देनी, अगलो मर्यादा तोड़ देवे। और खेसारी भैया के जो जीवन कहानी बा वो सब लोग जानता। उनका बारे में बोले खतरा था हजारों को बात बा। जब कोनो बात के मर्यादे ना रही तो कहाँ जाई? एकर अंत का होई? रउरा भी माइक बा, रउरा स्टार बनी, रउरा कुछ लोग बात सुनेला तो अगला के भी सुनेला। आप लोग खुद सोच के देखी, ये आपसी लड़ाई में हमनी के कितना ज्यादा नुकसान हो रहा बा। बड़ी मुश्किल से इंडस्ट्रीज चालू भइल रहे। खेसारी लाल यादव के पिताजी ना जानत रहन कि हमार लड़का स्टार बनी एक दिन आगे, और ना बन पाई तो अगर ये इंडस्ट्री दोबारा चालू ना भइल रही तो वैसे ही ना हम जानतनी ना आप जानतनी कि ना जाने कितना लोग के भविष्य आवे वाला समय में इंडस्ट्री से जुड़ल बा। लेकिन ये लोग के तुच्छ मानसिकता के वजह से ये इंडस्ट्रीज बंद हो जाए तो बताइए कितना लोग के भविष्य खराब हो जाए। हम यही चलते बार बार कही ना कि अपना भाषा से प्रेम करी, अपना इंडस्ट्रीज के प्रति प्रेम करी, कोनो स्टार के प्रति ना। ये लोग बर्बाद कर दी। हम वो वीडियो में का बोलनी हा ना जाने लोग वीडियो पूरा देखेला कि ना, वो वीडियो के तात्पर्य समझ में ना आइल हा कि हम कहल का चाहतनी, और आके कमेंट करता लोग। अरे मर्द जात के हटाव, जात के दिमाग से हटाव। हम पवन सिंह के भी बहुत अच्छा नहीं की कहत, वो बहुत अच्छा नहीं खन, वो दूध के धोवल नहीं खन। लेकिन जोन चीज सामने दिखाई देता टे तारा, मान लो वो अगला आई काल मंच पर बोली, का रह गई? का केहू भोजपुरी इंडस्ट्रीज में इन्वेस्ट करी जहां व्यूअर भी यही टाइप के बन? यार आप लोग के थोड़ा सा सोचे कि चाहे कोनो स्टार के बारे में गाली गलौज करते, ठीक बा, वो गंदा बात ओकरा के देखबे मत करी, सुनबे मत करी, बातें खत्म, वो बोलल बंद कर दी। लेकिन ना, ऐसा ना हुई। इजा तो मजा आवेला, गाना सुने से ज्यादा कंट्रोवर्सी में मजा आवेला लोग के।
कंट्रोवर्सी वाला वीडियो बनाई, देखियो पर कितना व्यूज आवता। लोग खुद चाहेलन कैसन होके लड़सन। खेसारी लाल यादव के स्वाभिमान के कुछ लोग आपन स्वाभिमान समझ ले बा, पवन सिंह के स्वाभिमान के कुछ लोग आपन स्वाभिमान समझ ले बा। और इ लोग के मानसिकता जानता नहीं का बा, नचनिया वाला, स्टार वाला ना। भरसक आज लोग सुना ताटे, एगो फिल्म बना के पैन इंडिया लेवल पर तनी चला के दिखा दे लोग, तो कितना बड़ा स्टार वालों पता चल जाए ओकरा के स्टार कहाला। ये गौनई या नचनई क के विवाद क के इ लोग के घमंड हो गइल बा कि हम बहुत स्टार हो गइल बानी, लोग तार नाच देखेला। है मदे शर्म आवे के चाहिए। और एजा केहू के क्रिटिसाइज कइल भी बहुत बड़ा गुनाह बा। ना जाने ये स्टार लोग कोना लेवल तक गिर जाई। स्ट्राइक मरवा दी चैनल पर, FIR करवा दी तहरा ऊपर, तू बोल भी नहीं कर सकत। मतलब इतना पावर रखत है लोग, शर्म ना आवेला कभी तो लोग के बैठ के सोचे लगता है स्टार भइल बड़ा लोग। हमारा भाषा से बढ़ के भइल बड़ा लोग का तो लोग के, रौरे भाषा से बढ़ के भइल वालों का लोग, ये लोग बात भाषा बा। महाराज आप लोग के खुद विरोध करे के चाहिए ऐसा स्टार के। काहे नहीं के समझ में आवत आप लोग के, काहे बात नहीं के समझ में आवत कि भाषा कहाँ जा रहा बा। बहुत सुनहरा समय चलत रहे भोजपुरी के, बहुत लोग देखत रहे भोजपुरी के ताकत। 8-8 गो 10-10 गो गाना ट्रेंड करता। अब का चाहत रहो जौन हो रहा भाई सब खत्म हो जाओ। लोग फिर से शर्म करे लगो गाना बजावे में, भोजपुरी बोले में शर्म करे लगो, ये चाहत रहो लोग। अब पचत नहीं खे, अनपच हो गइल बा। बाकी हम वीडियो में का बोले देख लोग, जितना भाई लोग हमारे बड़ा कमेंट करे से पहले देखा, ये एगो हकीकत है कि हम पवन सिंह के गायकी के फैन हैं। अब तू माना या मत माना, ये बात के तोहरो भी आभास होई कि पवन सिंह लेखा आवाज केहू के नहीं के भोजपुरी इंडस्ट्रीज में, उनकर गायकी के फैन है। बाकी हम ई ना है कि वो दूध के धोवल हवन या बहुत वो कुछ गलती करबे ना करेलन, हम ऐसा कबो नहीं कहले। खेसारी लाल यादव बहुत अच्छा एक्टिंग करेलन, डांस बढ़िया करेलन, उस चीज़ के हम उनकर फैन है। लेकिन थोड़ा सा नफरत ऐसे हो जाला कि बिना मतलब के बोलेलन। का जरूरत बा बोलला के? आपके गाना अच्छा चल रहा बा, ट्रेंडिंग में जा रहा बा। बाकी आप लोग अपन विचार जरूर बताएं जा कमेंट बॉक्स में, बिना कोनो स्टार के गाली गलौज कैले। आप लोग स्टार के गाली गलौज मत करी जा, कहीं भी कमेंट में गाली गलौज मत करी जा। हाँ, अपन विचार रखी जा कि तू गलत कैला कि सही कैला, ये बात जरूर रखी जा, लेकिन गाली गलौज करके ना। बाकी अब वीडियो के बंद करते नहीं, वैसे भी अब मन नहीं करता हमारा वीडियो बनावे के भोजपुरी में। पूरा बोल ही क्या आजादी नहीं है। ये बात के सोच के देखी कि यूट्यूबर के काम का गलत बा का सही बा, वो बात के रखे के। लेकिन इतना दबाव बा जा, कुछ लोग गाली गलौज करे लगी, कैसे जान पाई भाई? का केहू बोल पाई? जोन गलत बा ओकरा के विरोध करी जा और भाषा के आगे रखी जा। हम तो बार बार हाथ जोड़ के कहत नहीं, बड़ी मुश्किल से लोग भोजपुरी भाषा बोले के शुरू कैले बा, न तो यही भाषा के बोले में लोग शर्मात रहे। आप कहीं निकल के देखी, लोग आपके बिहारी कही, भोजपुरी में ऐसा गंदा शब्द बोली कि आपके खुद शर्म लागे लगी। तो ये बात के ध्यान रखी जा, तब आगे कोनो कमेंट करी जा। बाकी हम केहू के चमचा उमचा ना है, ये कभी दिमाग में भरम मत रख। हम आपसे बता दिले बनी कि वगिला के गायकी के हम दीवाना हैं, शायद आप भी हो, इससे कि ओकरा भी वो चीज़ बा। बाकी और पवन सिंह के चमचा ना ही, ना ही खेसारी लाल यादव के चमचा है। हम अपना भाषा के चमचा हैं और भगवान से दुआ करी ना कि हमार भाषा आगे बढ़ो। कल जाके हमरे लड़का के ये इंडस्ट्रीज में काम करे के मौका मिलो, ये इंडस्ट्रीज में काम करे लायक बन जाओ। तो इंडस्ट्रीज ना रही तो कहाँ काम करी? कल आप ही के लड़का कहाँ काम करी? थोड़ा सा हमारा बात पर सोचम जा। बाकी आपके इच्छा जो आपके दिमाग में बा, आप वह सुनल चाहत नहीं, तब हम का कर सकत नहीं। बाकी अपन विचार कमेंट बॉक्स में बताइए जा। वीडियो के जे बंद करत नहीं।
बोले के तो बहुत कुछ मन करेला, लेकिन का बोलो आदमी, एजा लोग के मतलबे नहीं है, केहू के इमोशन से कोनो लेने देना नहीं है। बस फलाना स्टार बोल दिलन, बहुत उनका सपोर्टर बहुत बढ़िया कर दिलन, ई कबो सोचही के नहीं थे कि जो बोलले बड़न एकरा से भाषा के कितना नुकसान हुई।